तो नमस्कार दोस्त, कैसन बानी आप सभी। स्वागत बा फिर से हमरा एक बार यूट्यूब चैनल में। तो एक भोजपुरी के सॉन्ग बा दोस्त, ये पर काफी दिन से विवाद चल रहा बा। विजय चौहान कहत रहन कि हमार सॉन्ग हो और सोनी पांडे कहत रहन कि हमार सॉन्ग हो। तो बना रही वीडियो के अंत तक, हम बताएं कि आखिर में जो सच्चाई बात बा वो विजय चौहान के बा कि सोनी पांडे के बावे। तो जैसन कि आप सभी के मालूम बा कि विजय चौहान जो कि काफी पुराना सिंगर होन और राइटर भी होन, जेकर कि उनकर पहचान पहले कुछ ना रहे, जो कि शिल्पी राज उनका संगे अली गीत गावे तब जाके उनका पहचान बनल, कि उसे छिपल नहीं थे। लेकिन सनी पांडे नया नया सिंगर बनल, आखिर का बहुत गाना गैले बनल कि कोनो हिट नहीं कैल। लेकिन जौन दोस्ती सॉन्ग बा उनकर काफी ज्यादा हिट कैले बा। लेकिन विजय चौहान कहत रहन कि हम ई गाना चले ना देम, कैसे कि हमारी गाना। लेकिन दोस्त, कहीं से भी रियलिटी बात नहीं के कि सॉन्ग विजय चौहान के ह। दोस्ती सॉन्ग जौन बा सोनी पांडे की ह और पहले ये कैलन, ओकरा बाद विजय चौहान ए पर आरोप लगलन कि सॉन्ग। तो दोस्त, हम भी कंफर्म नहीं थी कि सॉन्ग विजय चौहान के ना ह, लेकिन हमरा मालूम जैसे जैसे चलल बा वैसे वैसे हम आपके बतावत तनी कि सॉन्ग जौन बावे सोनी पांडे गइले बारन और उनके। तो भोजपुरी के ऐसा के छोट बड़ खबर देखे के होई तो हमारा चैनल के सब्सक्राइब करिए। आखिर में सब्सक्राइब कैला में कोनो आपके रुपया लागे नहीं, कि आप सब्सक्राइब और लाइक कर दें तो हमरो मनोबल बढ़ी और एहू से अच्छा वीडियो आप सभी के बीच में लेकर आए।